पहलवान कुर्बान होती पोटो ऐं पहलवान हाकिम कोश सिंध ऐं पंजाब जो मुकाबलो पहलवान में ही रहो कोश ऐं होती पोटो बेहतरीन जोड़ी होती पोटो मथे अडो कोच जो ॾाढो अदा बोल यार हेॾे होॾे घुमो होती पोटो जा पुट वा कुर्बान वा कारीगर वा हिकिड़ी ज़ोरदार ताड़ीअ ते ताड़ी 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 इहो पहलवान कुर्बान होती पोटो जंहिं मारियो कोच खे हिकिड़ो नारो अचे नारा हैदरी इनाम ॾियो कुर्बान होती पोटो खे तपेदार साहब आए तपेदार गुलाम यासीन मलान साहब हार मारा परवान कुर्बान होती पोटो खे Wow.